लड़की। हाँ आ जाओ मेरे यार। ए यार तू खाड़ा रहू तो तनी अलम मिली ना, तो हम अकेले हूँ गाले हमारे भाई लोग संगे बा। सही भाई। खानदानी टू भी गौले बनी, कुछ दिन में सुना दे। बेवफा तहरा वफा नरास आइल हो, छोड़ दिहलू तू तो हमरा पास आइल हो। धोखा मिलल हमरे नदानी बा। लइका कहता के जा ए जा जे करे से लोभ कइलू, ओ करे से परेशानी बा। जे करे से लोभ कइलू, ओ करे से परेशानी बा। जे करे से लोभ कइलू, ओ करे से परेशानी बा। ए सनमई करम तहरो लागे भिखारी भैया फौजी जवान के तरफ से आशीर्वाद मिलल। ई गाना सभे सुनले बा, लेकिन रउरा सब जो नहीं सुनले ओकरो के एक लाइन मार दी। अदिति तू नहीं कुछ सुन ले, हम कभी गौले भी नहीं की। एगो लड़की एगो लड़का से प्रेम कैले बिया, बाकी धमकी देती है। वो लड़का के बियाह ठीक हो गइल बा, तो धमकी आवती है, कहती है का देखो तनी कैसे शादी तू करब, अरे दूसरा के कैसे मंगिया भरब। इज्जत जे खूंटी टंगाई हो, इज्जत जे खूंटी टंगाई हो, दुपट्टा से फांसी लगल बियरऊ, जहिया बारात तहर जाई हो। सनमई करम तहरो लागे धीरज भैया के तरफ से, नीरज भैया के तरफ से, फौजी जवान भैया के तरफ से, और आज जिकरा माध्यम से हॉस्पिटल में मिलनी तो ये तो अनेकों रोगी मिले ले, लेकिन ओजा भी उतने मान सम्मान, और आज अपना घर पर बुला के इतना मान सम्मान हमरा के राजीव भैया देनी। राजीव भैया के जितना धन्यवाद कहीं उतना कम पाए। तानिया जी आज दूसरा के पीछे लागल बड़ू, और हमरा के पहले पागल बड़ू। के हमरा से प्यार अब चिन्हेलू ना यार, ये सोच मन में हो खत
ये हमार सौभाग्य बा हाँ जी अब बड़ी दिल से सौभाग्य भगवान के कृपा कि हमारे भौजाई के भी आगमन होता बाकी हम बोलाइब ना ना वजह से हम आशीर्वाद ले लेतनी भैया भाभी के जोड़ी बनो रहो अति सुंदर अब बाबा महेंद्र नाथ करी कि भैया भाभी के जोड़ी बनल बा हाँ जी तो देवरो संगे भौजाई के जोड़ी बनो रहो सही बात हमार बाबू हमार भतीजा तीनों भतीजा के खूब नारायण जी बना के राखी हाँ जी कि जैसे राजीव भैया नाम रोशन कैनी तो पिताजी के आगे के नाम रौरा सब बढ़ाई सही बात। आहा हा रोशनी ना तो तुरल बाड़ू जवना के खाती हो मिली न तहरा गवना के राती हो तोरी गोलू के दिल तहरा मिली न मंजिल संग दिल संग बूझ जनी अरे जानी बा जकरे से लभ कैलू